राम पुराणे चैनल के सारे दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम भाई। आशा है सारे भाई राजी खुशी होंगे। आज आपके समक्ष फेर तीन चार एक बातां नै लेके, एक आधी बार जो प्रयास कर लिया खुद लिखण का गुरुजियों के आशीर्वाद तै, वही हैं तीन चार एक बात आपके समक्ष। एक ठेठ की बोली के बहुत बढ़िया कवि होए हैं चौधरी मुंशीराम जी, जिन्होंने ठेठ की बोली के इतने बढ़िया बढ़िया बोल यूज कर रखे हैं अपनी रागनियां में, बहुत ही ज़्यादा। उनकी एक रागनी का बोल है कि सब देवत्यां की खील बांड ली, जगह मिली ना बहुत हांड ली, अर श्री मुंशीराम का गाम जांड ली, शुद्ध पवित्र ठोड़ ठिकाणा, पोस्ट फतियाबाद कहैं सै, टेशन मंडी उकलाणा। पहली रचना चौधरी मुंशीराम जियों के ऊपर लिखी थी, जो वही है कि भाई, हिसार जिले तै कोस 18 एक नगर जांडली पाई, अर श्री मुंशीराम कवि होए भाई, जिन्हां रची अमर कविताई। या है टेक, पहली कली है इसकी कि गामां के मां जोर रह था भजन कथा के गाणे का, और नहीं कोई साधन था भाई अपणा मन बहलाणे का। जांडलियां का मुंशी सै न्यू जिक्र होया था याणे का, नामी गायक कवि बण्या बांगर के सीम समाणे का। गुरु हरिचंद का नाम लेवै अर सुमरै देवी माई, श्री मुंशीराम कवि होए भाई जिन्हां रची अमर कविताई। दूसरी कली है, दूसरी कली में बताया कि किस किस ढाल की रचना रची चौधरी साहब ने, कि भाई पूर्व जन्म का रजोगुणी था, करी कविता तोड़ मिलै, छंदबद्ध पूरी रचना पावै, टक्कर फूल हर मोड़ मिलै, ठेठ की बोली शब्द व्याकरण बड़ा गजब का जोड़ मिलै, डेढ़ फूल अर ढाई के मां चौकलिया और दौड़ मिलै, पिंगल के मां कर रह्या था वो इलम हुनर सिखलाई, श्री मुंशीराम कवि होए भाई जिन्हां रची अमर कविताई। तीसरी कली है, तीसरी कली में बताया कि भाई विषय कौन कौन से लिए चौधरी साहब ने, कि भजन रागनी आजादी के बणा बणा के जोश भरे, वीर रस की करी कविता छंद इतिहास रचे धरे, मारू तै जो नहरी बण रे उन गामां के जिक्र करे, छुआछूत अर पाखंड ऊपर कह राखे उन्हां बोल खरे। देश बीच में भरी गुलामी उन आजाद जांडली गाई, श्री मुंशीराम कवि होए भाई जिन्हां रची अमर कविताई। आखिरी कली है इसकी कि संध्या सूरज जरूर छिपै जो उग्या करै सै भोर में, श्री मुंशीराम भी चले गए भाई साल 5 के दौर में। छोटी जांडली जणा देई परदेस के च्यारूं ओर में, अर गाम पुरियां में बणै कविता भाई पास होवै पास होर में। राहुल वशिष्ठिया मेर गुरु की कर दे कला सवाई, श्री मुंशीराम कवि होए भाई जिन्हां रची अमर कविताई। एक रचना रची कि इंसान नै अपणे स्वार्थ के वश होके प्रकृति के साथ कितना खिलवाड़ कर दिया, केवल स्वार्थ के वशीभूत होके। उसकी टेक है कि देई रीत छोड़ चल्या गलत दौड़, इसे कर्म करे इंसान, भुगत रह्या सारा सकल जहान। या थी टेक, पहली कली है इसकी कि प्रकृति का मात जाण कदे आदर मान करया कोन्या, जो कुछ उसका पास तेरा है उन अपणे पास धरया कोन्या। देई खावण खातर चीज भतेरी फेर भी तनै सरया कोन्या, जीव अर जंतु खाण लग्या तेरा इंसान भरया कोन्या। दिए काट गेर रह्या राम टेर, तम दया करो भगवान, भुगत रह्या सारा सकल जहान। देई रीत छोड़ चल्या गलत दौड़, इसे कर्म करे इंसान, भुगत रह्या सारा सकल जहान। दूसरी कली है कि प्रकृति की करी भलाई कद सी तनै आण बता, पेड़ अर पौधे काट दिए अर पशु पखेरू दिए सता। झूठी शान बणावण खातर अपणा दीन्या रोब जता, कोए सजा भी मुकम्मल कोन्या इतणे कर रह्या खोट खता। वो हिसाब लेवै के जवाब देवै जब लेवैगा तेरे बयान, भुगत रह्या सारा सकल जहान। देई रीत छोड़ चल्या गलत दौड़, इसे कर्म करे इंसान, भुगत रह्या सारा सकल जहान। तीसरी कली है, इसा प्रकृति पै जोर जमा रह्या कर्जा तेरा ले री ना, अपणे मुख तै आप बता तनै के के खाण नै दे री ना। बण जंगल तनै काट बगाए दिखदे भालू के री ना, जाके हाल पूछिए उसका के आंसू तै पल्ले भे री ना। जब मात रोवै के हाल होवै, खुद लगा लिए अनुमान, भुगत रह्या सारा सकल जहान। दे रीत छोड़ चल्या गलत दौड़, इसे कर्म करे इंसान, भुगत रह्या सारा सकल जहान। आखिरी कली है इसकी कि जहर फैल गया धरती ऊपर, पीवण जोगा नीर नहीं, इब भी सोच समझ के चल्ले, आया बखत आखीर नहीं। पासोर गाम तै बढ़ के न मनै ज्ञान गंग का तीर नहीं, पुर्या गाम के अंजल में राहुल सदा तेरा सीर नहीं। फिर मरोड़ किसी या खोड़ इसी, जिसा माटी का मकान, भुगत रह्या सारा सकल जहान। दे रीत छोड़ चल्या गलत दौड़, इसे कर्म करे इंसान, भुगत रह्या सारा सकल जहान। तीसरी जो रचना है, वा रचना रची थी किसान आंदोलन के टाइम पे, जिद कई महीने बैठ्या न हो लिए थे उस टाइम पे। इसकी टेक है कि कई महीने बैठ्या न हो लिए, कुछ तो मन की लहणी थी, अर के तो आके म्हारी सुणदा, के कुछ अपनी कहणी थी। या थी टेक। पहली कली इसकी कि ना घणा बोलणा अच्छा कहते, ना घणी बतावैं चूप। माह का जाडा जेठ की बारिश, भादवे की धूप। कर्म का हीणा माड़ा हो के खाण न देवै रूप। अर प्रजा तै दिलजोई ना हो के फूकै इसा भूप। अपणे हाथां आप पै काटै जितनी कामल टहणी थी। अर के तै आके म्हारी सुणदा, के कुछ अपणी कहणी थी। दूसरा नंबर है कि त्रेता युग में नाम सुण्या हो शील ध्वज महिपाल। 12 बरस लग जिसके राज में पड़्या कसूता काल। कारण जाण के खुद राजा फिर हल ठा के दिया चाल। मेट दी व्याधि मिली उपाधि बण्या जनक तत्काल। सारी प्रजा खुशी मनावै, कसर कौन सी रहणी थी। के तै आके म्हारी सुणदा, के कुछ अपणी कहणी थी। तीसरा नंबर है कि प्रजा गेल्यां बैर लगा के किसने जित्ते पाले। दंत वक्र शिशुपाल सुण्यो वसुदेव के साले। तप बल का अनुमान नहीं वह ठाडे जाथर आले। वह भी पल में ढेर करे आए बण के हरी रुखाले। चंद रोज का मेला था ना सदा या विपता सहणी थी। के तै आके म्हारी सुणदा, के कुछ अपणी कहणी थी। आखिरी कली है इसकी कि कर्तव्यम सो भोक्तव्यम नु कथ गे कवि हजार। गुरु विकास की या ए वाणी पासोर गुरु द्वार। गाम पुरिया में नामी सै म्हारा रामजस का परिवार। राहुल वशिष्ठ तनै मिली नौकरी या जाके जमना पार। बिन रुजगार या जिंदगी भी रवि शशि ज्यूं गहणी थी। के तै आके म्हारी सुणदा, के कुछ अपणी कहणी थी। चौथी रागनी है एक के करी वफा के मिल्या नफा इस दुनियादारी में, अर पढ़ के लेख नै देख लिए कहूँ साची सारी मैं। या थी टेक। पहली कली है इसकी के बणजारे की कहाणी का तनै खूब सुण्या सै हाल, जिका काला कुत्ता माथे टीका गल में पट्टा लाल। टोटे के मां गिरवी धर ग्या वो बणिए कै जा चाल। चोर काढ़ के ले गए धन नै वो कुत्ता ल्याया माल। बदले के मां गोली मिली थी इस वफादारी में, अर पढ़ के लेख नै देख लिए कहूँ साची सारी मैं। दूसरा नंबर है कि अटखेड़िया में रह्या करे थी, तनै नाम सुण्या होगा हीर। थी पाक मोहब्बत रांझे गेल्यां पटमल जिसका बीर। न्यामड़ भैंस चराई थी उन्नै कित की मिली जागीर। हीर गई अर कान पड़ाए आखिर बण्या फकीर। चौगरदे धक्के खांदा हांडै कदे था सरदारी में, अर पढ़ के लेख नै देख लिए कहूँ साची सारी मैं। तीसरा नंबर है कि पृथ्वीराज अर मोहम्मद गोरी तनै नाम सुण्या होगा, 17 बार हरा के छोड्या इसा काम सुण्या होगा। धोखे तै उस गोरी का तनै इंतकाम सुण्या होगा, लीला थोथा लोहा गल में तमाम सुण्या होगा। दया धर्म का खोज नहीं मिला रग रग गद्दारी में, अर पढ़ के लेख नै देख लिए कहूँ साची सारी मैं। आखिरी कली है कि वफा निभा के जग में आके करगे अमर कहाणी। वफा की प्रीत नै के जाणे जो मूरख मूढ़ प्राणी। गुरु विकास पै शिक्षा ले मनै सीखी कली बणाणी। गाम पुरा जिला भैणी में लागै तहसील भवानी। राहुल वशिष्ठ तू पार उतर जा करके लगन गिरधारी में, अर पढ़ के लेख नै देख लिए कहूँ साची सारी मैं।